दही, अन दूजो खाणो कांई नी है, दूध दही खावां। रायतो बणायोड़ो है। अच्छा। में प्याज है, हाँ। लसण है, हाँ। दही रो रायतो बणायोड़ो है, अच्छा। गाय रे घी रो बघार है, अच्छा। बाजरी रोटी है। अच्छा, तो दोस्तों, आ जकी आप चीज देख रिया हो, रियल चीज है और वास्तविक है। मेरे भी पहला मनी कोनी, जणा मैं इण जगह आयो और आर जको माहौल देखियो, जणा ठा पड़ियो कि पहला के जमाने रे में लोग कीकर रेवता, कीकर वाणो खान पान हो। और पुराणी जकी संस्कृति रे अनुसार जको खान पान हो, वो हागो ही सिस्टम हाल ही अठे है। चलो, आने जका भी घर बणियोड़ा है, वठे भी हालां और आनो जो भी घर, झूंपड़ा, छपरा, जो पुराणी संस्कृति हूँ जुड़ियोड़ा बणियोड़ा है, वे थाने मैं बतावां। अबार म्हे इण झूंपड़े रे मायने आ गया, तो ओ झूंपड़ो कितो के पुराणो है? ये झूंपड़े ने हो गया 15-16 साल हो गया। अच्छा, 15-16 साल। वो तो ठाडो करड़ो है, हीन कोनी लागे मां? नहीं, गर्मी में ठंडो है बिल्कुल एसी टाइप। अच्छा। और सर्दी में ना ये गर्म रहे। अच्छा, तो कुल मिलार इणमें एसी भी लागोड़ो है और हीटर भी है? बिल्कुल, दोनों भी है। दोनों सिस्टम है, क्योंकि अब देखियो ना बहुत ठंडो है जना। दोनों भी है। अच्छा, और इंगे अलावा बड़े रहण वास्ते छपरिया भी ठायेड़ा? बाकी छपरिया भी है। हाँ। और अलग खां मतलब गेस्टां रे वास्ते ए है। अच्छा, कुल मिला गेस्ट आवे जकर वास्ते, मेहमान वास्ते। मेहमान वास्ते ओ चीज है। अच्छा, ओ है गेस्ट रूम ठायोड़ो। बिल्कुल। और इणे ओ जको भी है, इन नीचे के धको? इन नीचे वो बर्तन राखां, जैसे आज रे जमाना में अलमारी है, वो टाइप है ये। अच्छा, ओ है जको बर्तन राखण। बर्तन राखण वास्ते। जो तिजोरी अलमारी आ गई जगह। बिल्कुल, बिल्कुल। अच्छा, तो अबार जैसे भाई, इनके मीना वगैरह का तो डर है कोनी? नहीं, नहीं, नहीं। मीना कोनी? कुत्ता? वगैरह कुछ नहीं। कुत्ता मीना इत है कोनी? अच्छा, तो अब जैसे दूध वगैरह इन नीचे ही ढकणो पड़े? दूध वगैरह, रोटी वगैरह, मतलब कोई भी, मतलब बच्यो खुच्यो सामान है कोई भी, हाँ। वो पूरो ये नीचे राख्या करे। तो अबे तो जको धूड़ो है और आंधी है, जको धूड़ उड़ उड़ मायने कोनी पड़े के? नहीं, वो टाइम ये माथे कहीं डाल दां। अच्छा, ऊपर हूँ बंद कर दो। ऊपर हूँ बंद कर दां। हाँ, जणे बाकी तो के आंधी बीजी घणी बाजे। और इंगे अलावा बाहर भी झूंपड़ा छपरिया है। बिल्कुल। और फोन चार्ज करण का के सिस्टम है, वे भी बताई दो। वो बैटरी है। अब ई जगह म्हे आया तो वो एक लंबो छपरो बणायोड़ो, ओ किण वास्ते? ओ है बेडरूम, अच्छा। लोगां ने सोण वास्ते। अच्छा, ओ है बेडरूम। जी। और ओ है चार्जर सिस्टम, बैटरी है, हाँ। ऊपर प्लेट लगायोड़ी है, प्लेट और चार्जर लागोड़ो। अच्छा, वो वटे मोबाइल वगैरह चार्ज कर, पण अठे तो नेटवर्क ही कोनी रे, मोबाइल काई हुवे? नेटवर्क ऊंचा टीले चढ़ावां जद आ जावे। अच्छा, ऊपर बात करनी है ना, ऊपर चढ़ बात करो। ऊपर चढ़ने बात करनी पड़े। तो दोस्तों, थे कई रिकॉर्डिंग हुणी वाला जगह ने कहने कि मैं खेड़ा चढ़ीड़ो हूँ, टीला चढ़ीड़ो हूँ। बिल्कुल, बिल्कुल, तो बिल्कुल। आ भाई स्थिति है, इन जगह हाल भी नेटवर्क है कोनी, क्योंकि मारा मोबाइल भी बंद पड़िया, क्योंकि मोबाइल होरा रेवड़ा है, नेटवर्क हमारे इतो दोरो नेटवर्क आवे थोड़ो। बिल्कुल। अच्छा, इनमें ओ जको छपरो दिख रियो है, तो इनमें टोटल कितना जणा सो जाओ? ये में ना आदमी यदि आपां चारपाई लगा सो जाओ तो आठ चारपाई आ जावा। अच्छा, आठ चारपाई आवा। हाँ, नी तो यदि नीचे सोणो पड़े तो 15 से 20 आदमी इनमें सो सके। पण ओ जको चारपाई नीचे और खुलो ही है, जीव जिनावर को डर कोनी रहे के? नहीं, नहीं, जीव जिनावर कोनी अठे। अठे ही कोनी है। पूरो धोरो है जको आछो पड़ियो है। बिल्कुल आछो पड़ियो। हम देखो ज्यादा यदि गर्मी पड़े, जैसे चौमासो आवे, हाँ। तो ऊर में थोड़ो परड़ रो भो रे। अच्छा, परड़ो। परड़ मतलब बाउंड्री। हाँ, बाउंड्री, जकी तो के ऊर भो रे ईर में ना, अच्छा। बिच्छू और बाउंड्री रो। अच्छा। ऊर अलावा कोई इतनी तो दूजे जनावर कोई भो कोनी। अच्छा, बारिश रो मौसम रहे। बारिश रो मौसम। तो आ जकी आप जिंदगी देख रिया हो, आ देसी जिंदगी है, क्योंकि पहला आपां का जका भी बूढ़िया हा, जका आ ही जिंदगी जीवता। और अबार तो फैशन को दौर एड़ो चालियो है कि हर जगह जाओ तो घर रे मायने एसी, पंखो, इंग अलावा कोई बात ही कोनी करे। आ के चीज है? वो है ट्रैक्टर दाई टोली, घोड़ा चरावण वास्ते राखोड़ी है। अच्छा, घोड़ा ने चारण वास्ते राखोड़ी। हाँ, चारण। ढाणी के रूप में काम आवे। बिल्कुल। तो घोड़ा काई चरे? खावण में काई है घोड़ा रे? खावण में जैसे मूंगफली रो चारो है, जो मोल लाया करां अठे। अच्छा, मूंगफली रो चारो वगैरह जकी टोली में। आ लेर क्यों आया? मतलब ऊँटा के लार लाया या फिर ट्रैक्टर लार? नहीं, नहीं, ये ट्रैक्टर लार लाया। ट्रैक्टर लारे लायोड़ी है ना। तो अब इन जगह आप देख रहे हो, ओ है जको एकदम देसी लुक रे मायने खाणो होया करे। और ये मारे रोजी यहाँ लिखी है। तो बाबा जी, खाणे में काई काई बनायोड़ो है? रायतो बनायोड़ो है। अच्छा। में प्याज है, हाँ। लसण है, हाँ। दही रो रायतो बनायोड़ो है, अच्छा। गाय रे घी रो बघार है, अच्छा। बाजरी रोटी है। अच्छा, बाजरी री रोटी है। हाँ। अच्छा, इनके करे टुक्कर खाओ? टुक्कर खावां। अच्छा, टोकर खाओ। एकदम देसी लुक और देसी तरीको। इणी प्रकार धोरे रे माथे बैठ और खाणो करिया करे और आपरे ही हाथ हूँ खाणो बनाया करे। दूध, दही, आन दूजो खाणो काई नहीं है। दूध दही खावां। अच्छा, देसी माल है। देसी बिल्कुल माल है। अब बघार बघार तेल बेल रा नहीं है। हाँ। और अब जैसे इनमें तड़को देवो तो वो काणो घी रो देवो? घी गाय रो। अच्छा, बिलणो कर। बिलणो कर। तो देखो दोस्तों, अबार आपां रे भी खाणो वास्ते प्लेट आई गई है। और देख ला, और देसी लुक रे मायने आज खाणो खा रिया, बहुत ही इंटरेस्टिंग चीज है। चलो, अबार वीडियो बंद करो।